सिंध नेटवर्क जे टे डिसंबर ते ऐलानियल सुस्ती न महिनत ॻाल्हियूं न अमल जे सिरे हेठि ऐलानियल सकाफ़ती ॾींहं खे दुनिया जी कुंड कुर्छ में मौजूदु सिंधी जीअ में जायूं ॾेई रहिया आहिनि सखर जे जाड़े शहरु रोड़ीअ में अछूं कुबियूं वेझो सिन टी न्यूज़ सखर ब्यूरो सिंधियत अबी संगत शाख रोड़ीअ जे सहकार सां अली अतर मूसाणी जी मेज़बानीअ में सकाफ़ती मुशारो मुनक़िद कयो मुशाहिरे में सजीलनि शाइरनि हिन रीति धरती ऐं शाहूकार सकाफ़त सां प्यार जो

अमुन संदो पैगाम वस्ती वस्ती वाहन वाहन अचो त करियूं आम नियारा ऐं निरवार सिंध जी धरतीअ जा माण्हू हिन आलम में इजहार अजरक टोपी खेसि के सकाफ़ती मुशार में मौजूदु सिन टी वी नेटवर्क जे ऐलान मक़सदु भरे सकाफ़ती ॾींहं जी आज्ञा कंदे वचन कयो त टे ते सोनवर्णी सिंध सां वफ़ा जो अहदु वरजायो वेंदो ऐं सुस्तीअ न महिनत ॻाल्हियूं न अमल खे आॾो रखंदे सिंध जी ख़ुशहाली वारे माग माणण लाइ सफ़र खे अॻु भरो कयो वेंदो कैमरामैन जावेद घुंञो जी महर ऐं साथी रिपोर्टर एडी घुंञो सां गॾु मुश्ताक टांवरी सिन टी न्यूज़ रोहिड़ी